महूँ ल जगह दे, मार फसकर आग बैठ गई है। कइसे कपड़ा फेंक के बइठथस बे? वो का हे ना गा, जब हमन ला कोई जगह बइठे बर सीट पकड़ाना रहिथे ना, त हमन रुमाल फेंकथन। ओइसने मैं कपड़ा फेंक के बइठे हंव। अउ मोर बबा इतना टैलेंटेड ना कि अपन जवानी में एक झन टूरी ला पसंद आगे ना, त सीधा अपन धोती ल खोलिस अउ टूरी पर फेंक दिस। त टूरी ह तोर बबा के होइस रे? टूरी त बबा के नहीं होइस, लेकिन मोर बबा ल जेल जरूर होइस हे। काबर कि जतका टाइम अपन धोती ल फेंकिस ना, ओतका टाइम टूरी राजदूत चलात रहिस हे। बेचारी ट्रक में ठोका गे अउ राजदूत चलात चलात सीधा यमदूत तीर पहुंच गे। भगवान ओखर आत्मा गियर ला चेंज करत रहे बबा। अउ तैं कइसे मेर खात पियत बइठे हस गा? त सियान आदमी काय करहूं यार, अपन सलवनी खात बइठे लाइन मारत। मैं तो डबले मारथों। मैं तोला नहीं सकंव बबा। भौकाल बनाए रखे के लिए भय बनाए के रखना बहुत जरूरी है। बॉस का खून बोलता नहीं, खौलता है। देखे मोर एंट्री। नहीं पुष्पा। संगवारी हो, तुमन ला का लगिस? खतरनाक एंट्री करे के दिमाग सिर्फ नितेश कॉमेडियन के पास हे। हमरो पास दिमाग हे भाई। अच्छा, घुटना मा? वो तो धुर्रा चटक गे रिहिस, तेला साफ करत रहेंव। अउ एक बात, मोर उस्ताद श्री चोट्टा लाल जी कहे रिहिसे कि मेहनत से हर चीज संभव होथे। ओकरे सेती मैं बड़ मेहनत से एक ठो ईंटा में रोज तीन गिलास पानी डालथंव। काबर? अरे कभू ना कभू जरई फेंक के घर बनबे करही ना भाई। साले बीमारी फैलावत हस बे। दिमाग। अउ अभी देखो संगवारी हो, सट से मैं जात हंव अउ फट से ओकर सबो पैसा ल चोरी करके आत हंव। अरे बेटी पुष्पा। देखे, पूरा पैसा ही पैसा। अरे दादा, छांट के लाय हंव। खुल गे वा। देखो नाड़ा वाला जगह अब चैन होगे रे। ए का तैं नार वाला चोरी करत हस ओ? चोरी करना त जा, सरपंच ह नावा ट्राली ले हवय, जेमा चांदी के हाइड्रोलिक लगे, तेला चोरी करबे। सही मा? हाँ, चोरी करे के बाद नहीं पकड़ाबे त मीस के खाबे, अउ पकड़ा जाबे त पीस के खाबे। कइसे? नहीं पकड़ाबे त ट्रैक्टर म धान मीस के खाबे, अउ पकड़ा जाबे त जेल म चक्की पीस के खाबे। तोर बहुत बहुत धन्यवाद भैया, अतना अच्छा जानकारी दे बर। भगवान करे तोर घर म चोरी हो जाए अउ तैं भीख मांगस। Mind your अजर गजर लैंग्वेज। बिल्लू उस्ताद। खुश रहा। उस्ताद, मोला चोरी करे के नया नया तरीका बता ना। देख बेटा, चोरी करना एक आर्ट ए, कला ए। अउ संगवारी हो, मोर उस्ताद टकला ए। अबे, पूरा बात सुन। अइसे चोरी कर कि कोनो ल हवा मत लगे। ठीक हे उस्ताद, आज से पादना बंद। एक चटकन मारहूं त रेमट फेंका जाही। देख बेटा, आज तोर अग्नि परीक्षा हे। मैं भात उत नहीं बनाऊं उस्ताद। अरे, वो आदमी दिखत हे? हाँ। ओकर हाथ में चांदी के चैन हे, वो चोरी करके ला। हाँ उस्ताद। सरहा पोटक आदमी। तोर बहुत बहुत धन्यवाद उस्ताद, मोला चोरी करे के लायक बनाएस। भगवान तुहूं ल मार खाए के लायक बनावे, ताकि मैं चोरी करंव अउ तैं मार खावस। अबे ओला बुझा, काली कना पूजा करना हे। कसना जुहा लिख बोजाय हे मोर मुड़ी मा। बुता गे। ए ले। साले। संगवारी हो, आईपीएल देखो ही नहीं, बल्कि ओमा अपन ओपिनियन देके आप मन जीतो काफी अच्छा प्राइजेस, वो भी लोटस 365 में। एमा बहुत सारा क्वेश्चन रहिथे, मैच कौन सा टीम जीतही, कौन सा टीम टॉस जीतही, जैसे 50 तरह के क्वेश्चन में अपन ओपिनियन बता के आप मन जीत सकथो काफी अच्छा प्राइजेस। अउ लोटस 365 में आप मन ला रजिस्टर करते ही मिलही 365 रुपया के बोनस। अउ एमा आप मन ला मिलही 1 टू 1 24 घंटा कस्टमर सपोर्ट। अउ एकर 10 मिलियन से भी ज्यादा यूजर्स हेवय। अउ संगवारी हो, आईपीएल के अलावा एमा 200 प्लस क्वेश्चन हेवय, जिन में आप मन अपन ओपिनियन दे के जीत सकत हो बहुत अच्छा प्राइजेस। अउ एक बात संगवारी हो, नवाजुद्दीन सिद्दीकी, उर्वशी रौटेला, नेहा शर्मा, सुनील शेट्टी अउ काजल अग्रवाल जैसे बड़े बड़े सेलिब्रिटी मन हरे एकर ब्रांड एम्बेसडर। तो जल्दी से जाओ, डायरेक्ट रजिस्टर करो लोटस 365 में, लिंक ह कमेंट बॉक्स में पिन हेवय। जल्दी से जाओ, रजिस्टर करो। जय जोहार, जय छत्तीसगढ़। दीवाना पागल। उस्ताद, मैं आ गया। चल आज बेटा। हाँ। दिखा। ए दे। अबे ओकर चैन लगे, ओकर हाथ ले नहीं। वो का हे ना उस्ताद, ओकर चैन ला चोरी करके लातेंव त ओकर हाथ सुन्ना लगतिस, तेकर सेती ओकर हाथ ला चोरी करके ला लेंव। अब बेचारा ल कुछु सुन्ना नहीं लगे। अल हबीबी तेरे डौका तेरा बीबी। वो कहाँ हे? वो दे। चल जाबे ओकर हाथ ला देखा। अउ सुन, सरपंच का नवा ट्रैक्टर लाय हे, ओमा चांदी के हाइड्रोलिक लगे हे। जाबे ओला चोरी करके लाबे। हाँ। तेरा बाप आया। हाँ, मोर माथा सटक गे हे अभी। वो का हे ना संगवारी हो, हमर गांव के सरपंच के खेत में ना हार्वेस्टर नहीं घुसय, तेकर सेती ओकर जम्मो चना लुए के जिम्मेदारी ये छेरी मन ह ले हे। अभी जाही, मस्त मुंह डहर ले चरही अउ संझा कन पाछू डहर ले भुंजाय वाले चना निकालही। अउ अभी मैं जात हूँ चोरी करे ला, कपड़ा बदल। मार गोड़ हाथ को लमा के धो रही हो। साले चिपराहा, हीरो बने बर चले हस। किंग खान। संगवारी हो, मोर ममा दाई ह अपन दसनहावन के दिन कहे रिहिसे कि कोई भी नेक काम करे जात हस तो सेंट लगा ले। अरे ते ट्रैक्टर ला चुराए बर आए हस कि सेंट लगा के ओकर तीर सुहागरात मनाए बर आए हस? वो का हे ना, वो पिछले 80 साल से एक ठा चड्डी पहिरत हंव, अउ ये बात वो ट्रैक्टर ला पता चल जही ना, तो मोर तीर चोरी नहीं हो कहि दिही ता मोर सास ससुर मन तो भूखा मर जही, बेचारा मन मोर बर भड़वा चट के उपास रखे हे। हमरे गाँव मार लेथस, अउ दे दे कहिथस। तो सेंट लगा लिया जाए। मोर दाई के दाढ़ी बनाए वाले लाल रे तइसे लागथे। साले हमर गाँव लूटे बर आस बे। अब देखो मोर मास्टरकी के कमाल, एक ट्रैक्टर अइसे गायब होही जइसे 2 साल के लइका के मेछा गायब होथे। बात अलग हे कि ओकर मेछेच नहीं रहे। संकल मिजाज हमर लागत रे गोरिया, उठा के ले जाबो जेसीबी लगा के। आइडिया। हम मेछा वाले डौकी हरे। देखे संगवारी हो, गियर लगिस हे, बड़ जोर से चाल लगिस यार। अब ट्रैक्टर चलही, अउ नहीं चलही ना तो बोह के ले घुस साले। भाई चूकना नहीं चाहिए, माँ कसम। अबे रुक रे बे, मोर कपड़ा गोड़ा टूट गे बे, रुक रे बे। आधा मरे हे तो पूरा मर गे भाई। मेरे ये बाल काटे, मेरा टकला बनाया, टकला। तो कइसे करबे रे? वीडियो ल खतम करे के इरादा हे का? कैमरामैन ला पूरा लेस डरे। ओ का हे ना, मोला कुरकुरे पसंद नहीं हे, मोला लेस पसंद हे। तेकर सेती तोला चक्का के नीचे लेसत रहेंव। अब पेट्रोल नहीं दिखत तेने, नहीं तो आगी लगा के लेस देतेंव, मस्त होरा बन जतेस। इसने कोन रहिथे जी? ते जाबे तिहां कइसे करबे, तइसे लागथे मोला। तेरे लिए ही तो सिग्नल तोड़ ताड़ के आया रांची वाली गर्लफ्रेंड। हाँ, ट्रैक्टर तो चोरी कर डरेंव, अब ट्राली वेल्डिंग करा के मस्त मोर टकलू उस्ताद के मुड़ी में ना लोहा के चुंदी लगाहूं, ताकि कोई टूरी ल प्रपोज करे ना तो चुंदिया के मारे, त एको कनी मत झरे। अभी तो सकल पतारत होही बेटा। अरे, ये ट्राली कहाँ गे? लगथे सोनालिका के ट्राली ना आइचर के टूरा पसंद आ गे। साले आवत आवत उड़ा लिए भाग गे। कति बर खोजों का? ए गब्बर, अभी शूटिंग शुरू नहीं होय का? हाँ बॉस, तोर काम हो गे। चांदी के हाइड्रोलिक तोर अड्डा में खड़े हे। अरे वाह, अतका जल्दी चोरी कर डारिस। ते चोरी के बात करथस बॉस, मैं तो बुर्ज खलीफा ला उठा के फेंक दूं। बस ओला कोई रस्सी में बांध के ना मोर आँखी की चुंदी में झुला दे। आज तो मजा आ जाही। इंस्पेक्टर साहब, मैं लुट गया, मैं बर्बाद हो गया। माने तोर इज्जत लुटाए हे। यहाँ तो सभी दिलजले। अउ जेन हिसाब से तोर थोथना हे ना, वो हिसाब से ये काम सिर्फ हमर गांव के कुकुर बिलाई मन करे हे। अरे बात नो हरे, मोर ट्रैक्टर चोरी हो गे। ओला मैं हाथ काट के, बेच के, बड़ा मेहनत से ले रहेंव। वाह रे साले, त तोर तो दुनों हाथ बने हे बे। अरे, मोर नहीं, एकर। ट्रैक्टर चोरी होय हे माने ये काम तो गांव के कोई छोटे मोटे चोर के नो हे। ये काम तो वो सातिर चोर के, जेकर पोस्टर पूरा गांव में लगे हे। हाँ तो सही कहे सर, वही पोस्टर वाला चोर हरे, मोर एक हाथ ले तको काटे हे। तैं टेंशन मत ले बेटा, इंस्पेक्टर ठोकेलाल ओला ठोक दे। सोसाइटी के मशीन म जी का करौं। चल बेटा, अब तो तोर छरई होही। पुलिस! अते कइसे चलात जात हस मोर गाय गरुवा रे? उठ बे। चल बैठ। ए दे मस्त बैठ गे उस्ताद। अब बस एक ठो मउहा के बोतल अउ भेजवा दे, तहन सब्बो टेंशन दूर हो जही। अबे साले, तोला ओमा बैठना रहिसे, मोर गाड़ी हे, जा ओमा बैठ, मैं कूदहूँ। कुछ नहीं करोगे तुम मुन्ना, खाओगे और हगोगे। साले चोर! का साले चोर? अभी अतका फास्ट गाड़ी चलात रहेस, त मैं चूमे हंव। अउ कहूँ एकर ले फास्ट चलाबे ना, त ट्रक वाले मन चूम दिही ना, त तैं अपन डौकी ल चूमे के लायक नहीं रहिबे। रुक साले, तोला अभी। हाँ, त ये भकला नहीं होय त का हे साला? कते डहन ढील दिया रे? ए जी, दार वाले। अरे, मैं दार वाले नो हंव, मैं थानेदार हरों। अच्छा, ओला छोड़, भट्ठी कति बर हे गा? भट्ठी तो देती, लेकिन तैं कइसे भट्ठी ल पूछथस ओ? वो का हे ना गा, हमन समिति वाले हरन, आज के दिन तिहार मानथन, मस्त अभी जाबो अउ दारू लेके लाबो अउ एक जगह बैठ के पीबो, तहन साल भर के पुरता अपन डौका मन ला पीटथन। बच गे दादा, आन गाँव के तनी तो मोरो डौकी हा तिहार मान के सोचतिस। अउ सुन तो, एती बर तैं सुखड़ा सुखड़ा एक झन चोट्टा ल देखेस का? आहा। नहीं देखेस? नहीं देखे हंव। ले त जा त भट्ठी तैं। पहली फुर्सत में निकल। इस मुर्गी को पोलियो हो गया था क्या? मोरे पहरा पे जागे रे। तैं कइसे मुड़ी में लिपस्टिक लगाथस दीदी? ओ का हे ना, मोर मांग में आज मेला भराय हे, त सब्बो झन हमन ला लिपस्टिक लगाथों। अब तैयार होगे, मस्त घूम के आही। अउ तैं काय के लेके ले खाथस? महूं ल चना बूट खवा। ए ले चना, ए ले बूट। भक ले मारहूं, चट ले चपट जाबे। मोर दिमाग खराब मत करे कर भाई। तोर का दिमाग खराब होय ओ? दिमाग तो मोर खराब होय हे। कल बॉस अइसे काम दे रहिस हे वा कि 12 बजे रात कन 10 ठा छेरी ला साइकिल के कैरियर में दबा के चोरा के लाने हवं। अरे, असली दिमाग तो मोर खराब होय हे। हमर छत्तीसगढ़ के डॉक्टर मन कइसे दवाई तैयार करे हे, जेला कोई भी पीही, ते ताकतवर बन जाही। जेला चोरी करे के काम बॉस मोला सौंपे हे। ले बहिनी, मैं निकलत हंव। उस्ताद, हाँ? मोरो शादी करा देते यार, तहन मस्त अपन डौकी लइका दूनों ना चोरी करे ल जाते। अबे तोर ले टूरी नहीं मिले? अरे हवय ना। कोन? तोर सेटिंग। इज्जत ला तोपन दे बने रे। देख उस्ताद, वो का हे देख, अगर मैं शादी करहूँ तो टूरी झगड़ाहीन, मारपीट अउ गाली गलौज करने वाली निकल गे ता, तेकर से तोर सेटिंग से शादी करहूँ। वो मस्त सुंदर सुशील अउ तोला इतना प्यार करथे, उसने भक्कम प्यार मोला करही। मस्त कहीं डहर खोजे ल तको जाय ल नहीं पड़े, घर के घरे में रही गा। तोर चूरी उतर जाती। अबे तोर बकवास ला छोड़। ये बाहिर डहर गे हंव त एक बात सुने हंव, हमर छत्तीसगढ़ के डॉक्टर मन कइसे दवाई बनाए हे, जेला पिए से आदमी मन ताकतवर हो जाथे। सही में? ओकर कीमत लाखों में हे, ओला दलाल कर बेचना हे। एला फोन लगा। उस्ताद, ये तो फोन लग गे। अब कल जो तक के बात घलो हो जही। चल बे, छोड़ो मन ला, चल काम में जाबो। हाँ। चल बॉस। अबे, हमन ला गोदी में नहीं जाना हे, चोरी करे ल जाना हे, चल। अच्छा। जय हिंद सर। जय हिंद ठोकेलाल। हमारे छत्तीसगढ़ के डॉक्टरों ने एक ऐसी दवाई बनाई है जिसे पीकर आदमी शक्तिशाली बन जाएगा और उसकी सुरक्षा तुम्हें करना है। ध्यान रखना, गलती ना हो। आप टेंशन मत लीजिए सर, ठोकेलाल के रहते हुए यहाँ परिंदा भी पर नहीं मार सकता। ये टट्टी किसने की है? पर नहीं मारिस हे, तो हागिस हे। फांदा खेला गे, अब चोर मन पानी बुड़े नहीं बाँचे। अबे ओमन चोर हरे, मछली नो हरे। अरे का पता ओमन मछली कस झोला के फंदा जही ता। माँ कसम, मोर आँखी के सामने म चोरी। कम से कम मोर आँखी ल तो बंद करन देतिस गा। ओला लेगिस त लेगिस, लॉलीपॉप तक ल खा हे। ये गाँव के मन ला कुकुर सूंघ दे हे का रे? ये का? फेयर एंड लवली के खुशबू? मतलब पक्का लड़की हे। हाँ बेटा, का दुख ला गोठियाबे रे? अभी देख, ओला कइसे पकड़त हंव। आइडिया। एक माईलोगिन मन घलो नी निकले। I love gupchup. तोर मुंह में बवासीर हो जातिस रे। वइसे कहाँ ले गुपचुप ला? दईहान पारा ले। ओ मेर के अच्छा नहीं रहे। खालेपारा लाने दिस ना। चल ना, तोला अभी खवाहूं मस्त मस्त गुपचुप जेल म। अउ चुपचाप वो दवा ला मोर हवाले कर दे, नहीं तो तोर आधार कार्ड के फोटो ला वायरल कर दहां। चुपचाप दवाई ला दे। चोरी चोरी दिल तेरा चुराएंगे। फट ले मुंह कान में छटा के त तोला बने लगथे रे। उस्ताद, जल्दी से रस्सी फेंक के तहूं आ। अभी ठीक करके देता हूँ। माहौल मत खराब कर रे नकटी। हे भगवान, कइसन पागल आदमी मोर उस्ताद बना दे हस। परन दिन के बात हरे संगवारी हो, एक ठा सूरा ल ना मोर उस्ताद चड्डी पहिरात रहे। मैं जाके पूछेंव, कइसे उस्ताद, सूरा ल चड्डी काबर पहिरात हस? त का कहत हे, अरे मैं ओखर टूरा होके पूरा फुल पैंट में घूम सकथंव, त मोर बाप ला चड्डी तको नहीं पहिरा सकंव। कइसे बेटा, आखिर तहूं पकड़ा गेस ना? वो दिन तो भाग गे रहे, अब चल बेटा, जेल में तहूं ल मजा चखाहूं। मजा का चढ़ाबे कोतवाल साहेब, चढ़ाना ही हे त एकर मोर हरदी तेल चढ़ा, अउ बने जीहू खाऊ कि हमन ला बस चढ़ा, ओकर सरकार तोला चढ़ाही फांसी के मेडल। बने कहत हस, बने कहत हस, बने कहत हस। बने कहत हंव ना? हाँ, हाँ। त अब सोच, ते फांसी में लटके रहिबे अउ झुलबे त कतका मजा आही। कभू ए पार जाबे, कभू ए पार जाबे, है ना? त दहेज में वो दवाई दे देना, त का करबे ओला? ठीक कहत हस, दहेज भी तो देना चाहिए भाई, शादी कराए हन त। भारी दुखी दिखत हस, ब्रेकअप होगे का? चल आधा आधा मार कभू। आधा नहीं बेटा, मैं पूरा मारहां। मोर हाथ ला छोड़, मार खपखपा के धर डारे, टूट जाही ता। एक तो ऐसे ही पतली दुबली आदमी, ऊपर से भूख लगत हे। भूख लगत हे? चल हमर घर, तोला सेंटर फ्रेश के साग खवाहूं। अउ रुक, हमर घर के साग बचे धन नहीं, तेला देख के आत हंव ऊपर ले। ये हरे मोर गेयर। आतंक का दूसरा नाम बाबू भाई। कइसे, तोर कपड़ा कइसे तोर तलाक दे दिस? वो का हे ना, मोर छाती के चुंदी आजकल जिम जाथे, तो ओकरो बॉडी बन गे, तो वो दिखना चाहिए भाई। अउ वइसे भी हम चोर बन के चार ठा आखिर से, तो दू ठा ओती बर साग ला देखत हे अउ दू ठा तोला देखे बर रखे हे। हैं? तब मैं डौका लगहूं, तब मोला जी नहीं कह सकत। वो सब चीज ला छोड़ यार, मोर बाबूजी के तबीयत बहुत खराब हे, मोला पैसा के अर्जेंट जरूरत हे, वो दवाई ला मोला दे दे। तोर जइसे चोरही ऊपर मैं विश्वास कइसे कर लंव? अरे यार, मोर बाप ह खटिया पड़े पड़े तड़पत हवे, ओकर बर दवाई लेबे पैसा नहीं, तोला यकीन नहीं, त चल देख लेबे। ओ दे हे मोर बाबूजी, बेचारा जिंदगी अउ मौत से लड़त हे। तोला निकल गया। ए, सूरदास की औलाद। धकर पकर जीव मोर करे। अरे, वो लड़की कहाँ गए? मुझको पीना है, पीने दो, मुझको जीना है। बने करे गा, अच्छा बढ़िया हे, सर्दी खांसी के दवा लाय हस तेन ह। मतलब वो टूरी मोला बेवकूफ बना दिस अउ ऊपर से मोर दवाई लेके घलो भाग गे। हे भगवान, मैं ओकर संग हरदी तेल लगाए के सपना देखे रहेंव अउ मोला चूना लगा के भाग गे। चल बेटा, अभी तोर सुहाग रात जेल में होही। हमर तो बिहाव नहीं होए ते।